बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, बिलाखिर बिल्ली थैले से बाहर आ गई है। इसराइल ने पाकिस्तान पर हमला करने के लिए भारत को इंतहाई खौफनाक मिसाइल दे दिए हैं, जबकि चाइना ने दिया है पाकिस्तान की जानिब से करारा जवाब। अब पाकिस्तान पर हमला करने की जुर्रत करके देखो तो इसके बाद पाकिस्तान किस किस्म के सरप्राइजेस देगा, ये तमाम तर डिटेल आपके साथ हम शेयर करेंगे। नाज़रीन, इसराइल की जानिब से जो ताज़ा तरीन हथियार फ्राहम किए गए हैं, इनके मकासद और आने वाले दिनों के अंदर जो पाकिस्तान और भारत के दरमियान जंग का माहौल बनने जा रहा है, इसमें ये मिसाइल किस किस्म की सलाहियत का मुजाहरा कर सकते हैं, इसकी तमाम तर डिटेल्स आप जानेंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सके। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे वीलॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, इस वक्त सूरत हाल बड़ी अजीब व गरीब हो चुकी है। मुसलसल पाकिस्तान को इस बात के शवाहिद मिल रहे हैं, पाकिस्तान के पास इंटेलिजेंस इत्तलात मिल रही हैं कि भारत पाकिस्तान के ऊपर हमला करने की इस वक्त प्लानिंग कर रहा है और पूरे ज़ोर व शोर से कर रहा है। और इसमें नाज़रीन, उनकी जो मदद करने वाले हैं उसमें हमेशा की तरह अमेरिका और इसराइल की जानिब से अपनी वो टेक्नोलॉजी इनको ट्रांसफ़र की जा रही है, वो टेक्नोलॉजीज़ इनको फ्राहम की जा रही हैं कि ख़ित्ते के अंदर भारत की दोबारा से चौधराहट जो है वो कायम हो सके। क्योंकि पाकिस्तान ने गुज़िश्ता 3 जो जंग हुई है रिसेंटली, उसमें सिर्फ 3 दिन के अंदर भारत की तमाम तर जो बदमाशी है वो निकाल दी और उसका जितना भी भरम बना हुआ था ख़ित्ते के अंदर वो सारे का सारा अब टूट चुका है। यानी जो उसका एक डाटर्स था वो मुकम्मल तौर पर अब ख़त्म हो चुका है। छोटे छोटे ममालिक भी इस वक्त भारत को आंखें दिखा रहे हैं और उसका क्रेडिट डेफिनेटली पाकिस्तान को जाता है। अब नाज़रीन, हो ये रहा है कि इसराइल पाकिस्तान को डिस्टेबलाइज करने में जिस तरह से अपना एड़ी चोटी का जोर लगा रहा है, अपनी प्रॉक्सी वार के ज़रिए, यानी BLF के दहशत गर्दों को जिस तरह से फंडिंग और असला फ्राहम किया जा रहा है, जिस तरह से उनको पाकिस्तान के जो मगरबी बॉर्डर के ऊपर एक्टिव किया जा रहा है और जिस तरह से उनको हालिया दिनों में पाकिस्तान के खिलाफ बड़े पैमाने पे हमलों के हवाले से गाइड किया जा रहा है, तो ये तमाम तर चीज़ें एक तरफ हैं, जबकि दूसरी जानिब यानी दोनों तरफ से, यानी पाकिस्तान को अंदरूनी तौर पे कमज़ोर करने के लिए और अब बैरूनी तौर पे पाकिस्तान के ऊपर हमला करने के लिए भारत की बड़े पैमाने पे हथियारों से मदद की जा रही है। नाज़रीन, अभी लॉरा नाम का एक मिसाइल जो है वो हाइपरसोनिक मिसाइल ये भारत के हवाले करने का ऐलान किया गया है। नाज़रीन, ये डील हो चुकी है और ये लॉरा मिसाइल जो है वो नाज़रीन ये बड़ा मतलब ज़बरदस्त है, हाइपरसोनिक मिसाइल है और इसमें माक 5 की स्पीड से ये 430 किलोमीटर दूर तक अपने टारगेट को हिट करने की सलाहियत रखता है। और ये मिसाइल जो है वो बड़ी तादाद में इसराइल ने भारत को देने का जो है वो फैसला किया है। और अब नाज़रीन, दूसरी जानिब आपको ये बताते चलें कि ऐसा कैसे हो सकता है कि भारत के पास एक वेपन आ जाए और उसका तोड़ पाकिस्तान के पास मौजूद ना हो। पाकिस्तान जो है वो भारत के तवक्को से ज़्यादा जो है वो जिद्दत के साथ सोचता है और बहुत ज़्यादा एडवांस होकर सोचता है। अब हुआ ये है कि भारत की जानिब से जो इस मिसाइल को हासिल करने के लिए बड़े पैमाने पे पैसा खर्च किया गया है, तो चाइना ने पाकिस्तान को एक बड़ा ज़बरदस्त नाज़रीन है जिसको PCL-191 मिसाइल कहा जाता है। ये नाज़रीन PCL-191 6.5 मार्क स्पीड से, यानी आवाज़ की रफ्तार से 6.5 गुना ज़्यादा तेज़, यानी ये इसराइली मिसाइल है, इससे भी ज़्यादा तेज़ी के साथ अपने टारगेट को 500 किलोमीटर दूर तक हिट कर सकता है और उसे मुकम्मल तौर पे तबाह कर सकता है। और इसके अंदर जो सलाहियत है वो ये है कि ये नाज़रीन ऐसा मिसाइल है जो रडार पे नज़र भी नहीं आता और इनका एयर डिफेंस सिस्टम उस मिसाइल को PCL-191 को इंटरसेप्ट करने की सलाहियत नहीं रखता है। नाज़रीन, चाइना जो है वो अब जिस किस्म के हथियार बना रहा है वो हथियार पहले से ज़्यादा जदीद हैं और उन्होंने पाकिस्तान और भारत की जंग के दौरान बहुत सारी चीज़ें जो हैं उनको उन्होंने ऑब्ज़र्व किया कि किस किस्म की चीज़ें जो हैं वो इस्तेमाल की जा सकती, किस किस्म के हथियार जो हैं वो इस्तेमाल किए जा सकते हैं आइंदा मुमकिन जंग में। क्योंकि भारत जो है वो चाइना के साथ जंग करने की तो जरूरत नहीं कर सकता, आ जाके वो पाकिस्तान के साथ जंग करेगा। और भारतीय जो तजज़ियाकार है परवीन सुमानी जो है उन्होंने कहा है कि जो पाकिस्तान है वो समझ लें चाइना है और चाइना कभी भी पाकिस्तान को डाउन नहीं होने देगा, कभी भी पाकिस्तान को हार नहीं मानने देगा, क्योंकि चाइना की जानिब से जदीद तरीन टेक्नोलॉजी पाकिस्तान को फ्राहम की जा रही है।
اور ناظرین اب چائنا نے جو پاکستان کو PCL-191 میزائلز دیے ہیں، یہ ہائپرسونک میزائل ہونے کے ساتھ ساتھ ان میں ایسی ٹیکنالوجی کا استعمال کیا گیا ہے جو کہ بھارتی ریڈار سسٹم کو چکمہ دے کے ٹارگٹ کو ہٹ کرنے کی صلاحیت رکھتے ہیں۔ اور ناظرین یہاں پہ آپ کو یہ بتاتے چلیں کہ اس وقت پاکستان کے جو مغربی بارڈر کے اوپر جتنی بھی شورش برپا کرنے کی کوشش کی جا رہی ہے، جتنے بھی وہاں پہ BLA BLF کے دہشت گرد سہولت کار اس وقت ایکٹیو ہیں، ان کے پیچھے اب کسی کو کوئی ابہام نہیں ہونا چاہیے کہ پاکستان کے دو بڑے دشمنوں اسرائیل اور بھارت کا براہ راست ساتھ ہے۔ ایک بات یاد رکھیے گا ناظرین، آپ کو یاد ہوگا کہ جب ابھینندن کو پاکستان نے پکڑا تھا تو اس وقت ایک خبر آئی تھی کہ جس میں یہ بتایا گیا تھا کہ ایک اور پائلٹ کو بھی پکڑا گیا، لیکن اس کے بعد اس پائلٹ کے حوالے سے کچھ بھی میڈیا پہ نہیں آیا تھا۔ ممکنہ طور پہ کہا جا رہا ہے کہ ایک اسرائیلی پائلٹ تھا جو کہ پاکستان کی تحویل کے اندر تھا اور آفیشیلی اس کا جو ہے وہ نہیں بتایا گیا تھا۔ جس طرح سے بھارت کی جو خاتون پائلٹ ہے اس حوالے سے کسی قسم کی کوئی بات نہیں کی گئی ہے، اور بہت سارا پوری دنیا کے اندر میڈیا جو ہے جو شیوانی کا پائلٹ ہے، یعنی جو بھارت کا رافیل طیارہ ہے اس کی پائلٹ شیوانی، اس کے حوالے سے بڑے دعوے کیے جاتے رہے۔ تو مطلب کہنے کا یہ ہے کہ پاکستان کے اوپر حملوں میں پہلے بھارت کے ساتھ مکمل طور پہ جو تعاون کیا جا رہا ہے وہ اسرائیل کی جانب سے کیا جا رہا ہے، اور اب براہ راست پاکستان کے اوپر حملے کرنے کے لیے یہ ہائپرسونک میزائل دینا اس طرف اشارہ کر رہا ہے کہ آنے والے دنوں کے اندر پاکستان کے اوپر جب اٹیک کیا جائے گا خدا نخواستہ تو اس حملے کے اندر اسرائیل جو ہے وہ براہ راست شامل ہوگا۔ لیکن ایک بات یاد رکھیے گا کہ پاکستان نے اب خطے کے جو جغرافیائی حالات ہیں ان کو مد نظر رکھتے ہوئے تمام تر اپنے جو اتحادی ممالک ہیں ان کو مکمل طور پہ اپنے لوپ میں لیا ہوا۔ اب جس طرح سے میں نے آپ کو بتایا کہ بنگلہ دیش اور پاکستان کے ابھی 50 سال کے بعد باقاعدہ طور پہ دفاعی تعلقات جو ہیں اس کا معاہدہ ہوا ہے، اور اس کا مطلب اب پھر آپ سمجھ لیں کہ ایک بنگلہ دیش سے بھی محاذ بھارت کے خلاف کھلے گا، اور دوسری جانب آپ یہ سمجھ لیں کہ اگر اسرائیل جو ہے وہ براہ راست اس جنگ کے اندر شامل ہوتا ہے اسلحے کے علاوہ، تو یہ سمجھ لیجئے کہ پھر پاکستان جو ہے براہ راست جو ہے وہ غزہ میں مسلمانوں کی مدد کر سکتا ہے، اور اس میں مصر کے اندر آپ کو پتا ہے کہ جیٹن سی 40 کے قریب جنگی طیارے اس وقت چائنا سے انہوں نے حاصل کیے ہیں، اور لازمی بات ہے کہ مصر کی جو حکومت ہے اس کو بھی اپنا سب کچھ خطرات میں نظر آ رہا ہے، کیونکہ جو ان کا توسیع پسندانہ عزائم ہے اسرائیل کے وہ تو رکنے والے ہیں نہیں، اور جب وہ رکنے والے نہیں ہیں تو ڈیفینیٹلی وہ آگے بڑھیں گے، اور پہلے شام اور اس کے بعد اردن اور اس کے بعد مصر کی باری آئے گی، اور پھر اسی طرح سے یہ اپنے قدم بڑھاتے بڑھاتے یہاں تک احادیث مبارکہ کے اندر موجود ہے کہ یہ مدینہ پاک کے نزدیک تک پہنچ جائیں گے، لیکن اس میں داخل نہیں ہو پائیں گے۔ تو کہنے کا مطلب یہ ہے کہ اس وقت یوں لگتا ہے کہ آخری جو جنگ ہے اس کا ایک ماحول بنایا جا رہا ہے پاکستان کے خلاف۔ جو انٹرنیشنل بڑی طاقتیں ہیں انہوں نے براہ راست اپنی جو ہیں وہ تیاریاں شروع کر دیں، اور پاکستان نے بھی جواب دینے کے لیے اپنی مکمل طور پہ تیاریاں کر رکھی ہیں۔ یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹس ہیں۔ اس تمام صورتحال کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا۔ انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ وارث۔